संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबो झन के हमर यूट्यूब चैनल शिक्षा स्टूडियो में। संगी हो, गणेश चतुर्थी के पर्व आने वाला हे और बप्पा जी के तैयारी चलत हे जोर शोर के साथ। आप मन ला दिखात हन, हमन अभी पहुँचे हन ग्राम उपरवाहा में, जो कि हमर गांव के नज़दीक गांव उपरवाहा में पहुँचे हुए हन। और आप मन देख सकत हो कि पेंटर मन ह बप्पा जी ला आखिरी रूप दे बर जोर शोर से कार्य करत हे। और पेंटर जी से भी कुछ जानकारी लेबो। और अभी हमन भी गणपति के मूर्ति देखे के लिए आए हन अपन घर में रखे के लिए। तो आप मन ला गणपति के मूर्ति दिखाबो, तो आप मन बिल्कुल बने रहो हमर चैनल के साथ। त संगी हो, आप मन देख सकत हो, मूर्तिकार ह भगवान गणेश जी के सुंदर मूर्ति मन ला पेंट करके तैयारी करत हे, काबर कि 2-3 दिन के बाद भगवान जी के स्थापना होना हे। हाँ, यहाँ के जो पेंटर हे, मूर्तिकार हे, ओकर से कुछ बात करथन। तो लाला भैया, आप मन के हमर यूट्यूब चैनल शिक्षा स्टूडियो में बहुत बहुत स्वागत हे। नमस्कार संगवारी हो। आप मन के नाम बताहू भैया, आप मन के नाम का हे? लाला राम साहू। लाला राम साहू भैया, आप मन कब से मूर्ति बनात हो अउ कौन कौन से मूर्ति बनात हो, आप मन हमर दर्शक मन ला बताए के। ऐसे 10 साल हो गए मूर्ति बनाए। हाँ, हाँ। और गणेश बनथे, दुर्गा बनथे, सरस्वती, काली, लक्ष्मी, विश्वकर्मा। हाँ, हाँ। ऐसे मतलब सभी प्रकार के मूर्ति बनथे। हाँ, हाँ। और सीमेंट की मूर्ति भी बनथे। ये जैसे दो ठन शेर बना हूँ। हाँ, हाँ। है ना, ऐसे कर करके मतलब पूरा सीमेंट वगैरह की मूर्ति है, पीओपी की मूर्ति है, ऐसे करके मैं सब बनाता हूँ। अच्छा, तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बहुत सुंदर रूप से गणेश जी के मूर्ति बनात हे मूर्तिकार लाला भैया ह। और आप मन ला छोटे छोटे भगवान गणेश जी के अउ मूर्ति बना हे अंदर में, ओला भी आप मन ला दिखाबो। अभी आप मन देख सकत हो। तो भैया, आप मन ह मूर्ति बनाए के चालू करथो, तो कतक दिन पहिली से शुरुआत करथो, का का तकलीफ होथे आप मन ला, कौन कौन से परेशानी आथे, ये सब चीज ला बताए के प्रयास करू। ऐसे तो हमन 2 महीना पहले से चालू करथन, काबर कि बारिश वगैरह के समय के ना तो सुखाए वगैरह बर दिक्कत हो जाथे। हाँ, हाँ। पूरा गीला मूर्ति के ना तो सुखाए बर बहुत झंझट। और ना तो 2 महीना पहले चालू होथे ना तो तैयारी अच्छी करत एक गणेश ला कम से कम 4 से 5 दिन ऐसे कर करके ना पैरा वगैरह बांध के, अच्छा। पत्ता ठोक ठोक के ऐसे होथे काम ह थोड़ा थोड़ा। हाँ, हाँ। और अभी तो बहुत हड़बड़ी हो गई, काबर कि 4 ही दिन बच गए और सामने में गणेश चतुर्थी है। अच्छा। और गणेश के मांग है ना बहुत ज़्यादा हो गए, ऐसे हो गए कि गणेश ये माड़बे नहीं करे। हाँ, हाँ, हाँ। है ना, पूरा जतना बनाए थे ना, सबो के सबो निकल जाथे और कमी महसूस होथे। तो भैया, आप मन से ये जानकारी लेना चाहबो कि आप मन के पास कितना कितना रेट के मूर्ति मिलही, जेमे सबसे ज़्यादा तक रेट के मूर्ति और सबसे कम रेट के मूर्ति आप मन हा हमर दर्शक मन ला बताए के प्रयास करो। ऐसे तो 180 रुपया से स्टार्ट हेवे। हाँ, हाँ। पहले थोड़ा कम में देत रहन, काबर कि सामान के भी एकदम बजट बढ़ बढ़ के, नग वगैरह, हाँ, हाँ, हाँ। वगैरह लगाना है तो मैं ना, हाँ, हाँ। ऐसे कर करके ना 180 चालू है तो 1000 में जाके ना जो छोटे मूर्ति है वो है स्थगित है। ओकर बाद यहाँ से चालू होथे ना, हाँ, हाँ। ये बड़े गणेश मन 4000, 5000, अच्छा, अच्छा। देख देख के 2000 ऐसे हवे मूर्ति के रेट। अच्छा, तो लाला भैया, आप मन हा एकर बाद कौन कौन से मूर्ति बनाए के तैयारी करहू? वही दुर्गा वगैरह पत्ता वगैरह ठोकना है और हाँ। पता चला कि आरा मशीन में भी पानी वगैरह भर चुके हैं। अच्छा। हाँ, दिक्कत ये हो जाथे कि फड़वाए जाबे ना, तो पानी भरा है आरा मशीन में, वो भी फाड़े बर ना थोड़ा सोचे लगथे। अच्छा। और रेडीमेड लेके लाना है, इसके वजह से। तो आप मन हा माँ दुर्गा, माँ सरस्वती, सबके मूर्ति बनाथो, है ना? सबके काली वगैरह है। हाँ, हाँ। हाँ, काली वगैरह पूरा बनथे। और आप मन हा विश्वकर्मा जी के भी मूर्ति बनाथो? हाँ, हाँ, विश्वकर्मा जी भी। अच्छा, तो लाला भैया, हमन हा सुने हन कि आप मन हा सीमेंट से भी मूर्ति बनाथो करके, हाँ। आप मन बताओ। सीमेंट से भी बनाथन का, तैयारी करत करत ना, हाँ, समय लग जाथे, अउ राड वगैरह, जो रेती है और जीरा गिट्टी, वो सब मिक्स कर करके ना बनाथन। अच्छा। त संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन हमर गांव के नज़दीक गांव उपरवाहा में, और आप मन ला दिखात हन यहाँ के जो लाला भैया है मूर्तिकार, इकर से हमन ह हर साल मूर्ति लेके जाथन और इस साल भी बड़े जोर शोर के साथ मूर्ति बनात हे। आप मन ला इकर कलाकारी के, अद्भुत कलाकारी हे, ओला हमन दिखाए के प्रयास करत हन अपन चैनल के माध्यम से। आप मन ह हमर वीडियो ला देखू संगवारी हो, आप मन यहाँ से आके मूर्ति वगैरह ले जा सकथो स्थापना करे के लिए। तो आप मन ला अंदर में लेके अउ जात हन। हमर जो लाला भैया है, बहुत सुंदर सुंदर छोटे गणेश जी के मूर्ति बनाए हवे, ओला भी आप मन ला बारीकी से दिखाए के प्रयास करबो। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ भगवान गणेश जी के बहुत सुंदर सुंदर मूर्ति बनाए हे। आप मन ला अपन बजट के हिसाब से यहाँ से मूर्ति ले जा सकत हो। बहुत ही कम दाम में आप मन ला यहाँ मूर्ति उपलब्ध करा दिही लाला भैया हा। आप मन देख सकत हो, छोटे से लेकर बड़े मूर्ति तक बने हुए हैं और बहुत ही सुंदर रूप दे हे भगवान जी मन ला। बहुत सुंदर सुंदर मूर्ति बनाए हवे, आप मन ला हम दिखाए के प्रयास करत हन संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर यहाँ मूर्ति बनाए हे हमर लाला भैया मूर्तिकार ह। हमर आसपास के संगवारी मन हा जेन भी मूर्ति अपन अभी घर में गणेश जी की मूर्ति रखत हो, ओमन हा उपरवाहा में आके मूर्ति देख सकत हो, खरीद सकत हो। बहुत सुंदर और बहुत वाजिब दाम में आप मन ला मूर्ति मिल जही और बहुत ही खूबसूरती के साथ, बहुत साफ सुथरा के साथ यहाँ मूर्ति बनाए जाथे। लाला भैया के जो हाथ के जो सफाई है, बहुत ही सुंदर है, बहुत ही सुंदर मूर्तिकार है। तो आप मन बिल्कुल उपरवाहा में आके एक बार मूर्ति जरूर देख के जाहू संगी हो। तो संगी हो, आज आप मन ला हमर यूट्यूब चैनल के माध्यम से हमर गांव के ही नज़दीक गांव उपरवाहा में मूर्तिकार लाला साहू भैया के सुंदर कलाकारी दिखाएन। आप मन ला आज के वीडियो कइसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू। संगी हो, आज के आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अइसने नवा नवा सुंदर सुंदर वीडियो के साथ आप मन के बीच फिर मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगी हो, आप मन ला मूर्तिकार लाला साहू भैया के पता ला बता देथन। इकर पता है संगी हो, इकर गांव के नाम उपरवाहा, उपरवाहा राजनांदगांव मेन रोड शनि मंदिर के पास इकर एड्रेस है संगी हो। यहीं पे मूर्ति बनाथे और आप मन हा अभी आने वाले गणेश चतुर्थी में बप्पा जी की स्थापना कर सकत हो। लाला भैया के पास बहुत सुंदर सुंदर मूर्ति बना के रखे हवे।